छोटा रामराव बापू की, तपस्वी योगानंद बापू की, श्री श्री रविशंकर जी की, श्री श्री जगदीशानंद बापू की, गुरुदेव रामकृष्ण महाराज की। वाजा वाजो रे दयाळू तारो वाजा, वाजो सेवा। तारो समाज दयाळू तारी वटळी जोवे सेवा। हाव, हाव, हाव। तो आज जवळपास 8:30 वाजेती जगद्गुरु सेवा भाया, हा, याडी मर्यामा जगदंबा याडीरो, श्यामका याडीरो, जेतालाल बापूरो, हा बा। नाम गारे छा। हा। खंडन छेनी। पछ आज बंजारा समाजेर जर विचार कीधो तो 15 कोटी जे चार पाच आपण थोडाफार नामच काढले रे भा। हा। बरोबर छ काई? हा। तो ये जगे करता काम किदे छ। जगाच्या कल्याणा संताची उभी, देह कष्ट विधी परोपकार। परोपकार। आणि जे परोपकार करच, हा, वरच लोक मंदिर बांधच। बांधच। वरच जयंती होच। हा। जे परोपकार करच, हा। लोक ओर कार्य करच। कार्य करच। ई ध्यान राखणो। हा। साधी वात केरो छू। हा। पहिली केतनो न आबई बी ऊच चिंतन तमार हुड्यांग मांडरो छू। जाते सारू काम कर मळन भळन रे, ए कुळीरो दिवलो लगाए नारा। ए गुरु सारू काम करो मळन भळन रे, कुळीरो दिवलो लगाए नारा। ए गुरु सारू काम करो मळन भळन रे, कुळीरो दिवलो लगाए नारा। ए जाते सारू काम कीधो भीमा नायक, मारो भीमा नायक। अरे लाखे माई हीरा मेलो। कोटी मा एक, कोटी मा एक। ऊ थाळी नगारारो लगायो वळण रे, कुळीरो दिवलो लगायो। ए जाते सारू काम करो। कुळी सारू काम कीधो भीमा नायक रे, भीमा नायक। कुवारो लगाडो छोरा लाखे मा एक, कोटी मा एक। ए बोल, बोल, बोल है। हा। धोळो झेंडा रोपताणी लगायो वळण रे, कुळीरो दिवलो लगायो। तम जाते सारू काम करो। हाव, हाव, साहेबराव भिया कच। गुरुजी जाते सारू काम करो, मळन भळन। हा, कुळीरो दिवलो लगाए ना। कुळीर दिवलो। हा। तमारे करता कोई काम करे नकामो छेनी। छेनी, छेनी। तमारे करता कोई काम करे नकामो छेनी। ई वात जना भीमा नायकेन कळी, सेवा बापून आंग कीधो। हा। 11 वर्षेती वोन ज्ञान दिनो। हा। बरोबर? याडीर पेटे माईती वोन ज्ञान दिनो। हा। बापूर विषय घणो खास, पण आ मन दुसरो विषय केजो। कारण युट्यूब चालू छ आणि जे ऊ बापू केरो छ की बा सेवा भायार याद कसे करता करेचा, ऊ बी कथा आपण जन्म कथा केते, परंतु बादे मा वेळ मळो तो देख्या। करताणी भीमा नायक सेवा भायान कुवारो एर करता रखाडो की समाजेर काम करेवाळो आज बी कोई छेनी। छेनी, छेनी। करताणी जाते सारू काम करो मळन भळन रे, कुळीरो दिवलो लगाए। ए गुरु सारू काम करो मळन भळन रे, कुळीरो दिवलो लगाए। गोरू सारू काम कीधो लाखा बंजारा, मारो लाखा बंजारा। सारी देशे मा वोरो वेतो तो दरारा, वोरो वेतो तो दरारा। ए बोल, बोल, बोल। अस्या। पिनू। हा। कत फरे रे? आपण फक्त तालुका में, जिल्हा में, राज्य में फररे छा। ये my डुरडुर कररे छा आपण। सेवा भाया पुरो आशिया खंड फरमेल छ सेवा भाया। हा। अन भारतेन तीन वेळा फरमेल छ। फरो, फरो। काई कीदो सेवा भाया? हा। सेवा भाया काई करतो तो? हा। करतानी तम मंदिर बांधरे छो। सेवा भाया परभाती 4 वाजता उठन आसन ध्यान करतो तो। हा, साधना करतो तो। साधना करतो। हा। दनभर सेवा भाया पवित्र कर्म करतो तो। हा बा। पवित्र असो काम करतो तो, अन सेवा कच। हा। अन सांजो हानू मंडळी बसातानी भजन करतो तो। हाव, दिवा ज्ञानेर केतो तो। येन कच साधना, सेवा अन सत्संग। सत्संग। भजन। हा। ये त्रिसूत्री जेरे जीवनेम आवगो वोर जीवनेर उद्धार होच। वेगो, वेगो। आणि वोरो मंदिर बनच आणि वोर जयंती पुण्यतिथी होच। हा। साधना करेवाळो रो। हाव। ता मंदिर बांधिने। हा। हम काई आप आजच कररे छा वसूच काई बे, सुखदेव भ्याच, गोविंद भेनोईच, प्रकाश भ्याच काई पहिली जुना मंदिर हाई कररे छा काई भ्या आपण? मग स्पष्ट कूचू, मंदिर नाही बांधे चाले, पण मंदिर बांधेर बादेम तमार जबाबदारी जास्त छ। हा। आता मंगळवारी किंवा पौर्णिमान कमीत कमी नगरीरो भोग लागेन चाय। लागेन। तमार आता मंडळी आयेन चाय। हाव। अब तमार बरोबर हम भी कररे छा, परंतु सिस्टीम केरो छू, दुसरे समाजेर सिस्टीमेम आपणे समाजेर सिस्टीम बदल छ। छ। करतानी? हा। पुरे भारतेन बाटी पुरावाळो आपणो गोरमाटी रे, वोन कच लाखा बंजारा। वा। ऊ काई असो मलकापुरी बारकी टपरी वाळो रे काई भ्या? कोनी, कोनी। जेरे एके तांडे माई 1 लाख बळद। हा। असे वोर चार तांडा, ये पुरे भारतेन बाटी खरात। भारतेन। हाव। तमारो बाप 16वे शतके माई, हा, ये भारतेरो राजा रो रे तम। आपणेन ये कोई कोनी के। कोनी के। आपणेन फक्त 1871 म केंदे जन्मजात गुन्हेगार। गुन्हेगार। मार बापेन केंदो तू याडीर पेटे माईती गुन्हेगार छ। हा। मार बाप मातेम घाल लिदो, हम, हा, औलाद पुरी मातेम घाल लिदे। घाले, घाले। पण तमेन ई वात कोई केवाळो कोनी मळो। हा। की तम ऊंची हावेल डोकरी गीत बोली। बोली, बोली। करतानी ऊ गीत डबल। सोने चांदीरे तांडेम खाते ते हम ऊंची हवेली। सोने चांदीरे तांडेम खाते ते ऊंची हवेली। हाव, हाव, हाव। कमी आवाज रे तारो जरा। सोने चांदीरे तांडेम खाते ते। गोर ऊंची हवेलीम रेते ते। तम गरीब हेते कोनी। तम गरीब करा छो, ये लारे 100 वर्षे। हाव। अन तम इतिहास वाचे कोनी। कारण तमाकन जे पोथी आई। हा। पक्का बे आपण गिफ्ट काई देरे छा सवार छोरी वोनून? दिवटी। दिवटी। Very good. म सोलान सेवाभायार ग्रंथ देरो छू। कारण तमारे तांडे माई, तमार माते माई इनून सेवाभाया कळेन चाय, इनून नाईक साहेब कळेन चाय, इनून लक्कीशा बंजारा कळेन चाय, झलकारी कळेन चाय। ये भारतेन राज करेवाळे तम हेते। हा। तम ऊ वात कळेन चाय। करतानी अब वत तम जर आसोलान तमेन सेन आमंत्रण छ मारो 5 तारखेरो, 4 तारखेर भजन सांभळेना, 5 तारखेर तमेन दखाव। वत खाऊर छे ई दकान, तो वत पुस्तकेर दकान रे, कारण पुस्तकेती मस्तक सदरच, जे मस्तक सदर रच, नतमस्तक होई। वेनी, वेनी। तमेन सेन मालम, तुम्हाला सुखदेव भ्याने आंगळी पकडन भजन शिकायचे, पक्का भ्याने मार झील करते। नंगरा तू ये पुणी बजर आप जरा, मग नाचेल जसे। करतानी। सोने चांदीरे तांडेम खाते ते हम ऊंची हवेलीम रेते ते। सोने चांदीरे तांडेम खाते ते हम ऊंची हवेलीम रेते ते। लाखा बंजारा सेरो मोठो बेपारी। लाखेती लोक वोरे करते ते चाकरी। ए बोल भाई बोले। चांदीरे थाळीम खाते ते हम ऊंची हवेलीम रेते ते। सोने चांदीरे तांडेम खाते ते ऊंची हवेलीम रेते ते। हाव, हाव, हाव। मग एक याडी गीत बोली। बोली। अन ऊ गीत सांभळ मा। वीरेणा सोनो पितळा। ए वीरेणा सोनो पितळा तारो देस रे। ए वीरेणा सोनो पितळा तारो देस रे। हा। ए वीरेणा सोनो पितळा तारो देस रे। हा। ए भारतेम 6342 जात। हा। ए गोरमाटीर बाटी, पुरेन बाटी। हा। हमार धर्म कुणसो छ? हा। हमार धर्म कुणसो? भूको आये जेन बाटी खराणो। खराणो। तरसो आये जेन पाणी पराणो। पाणी पराणो। भुलाडी पडगी जेन वाट वताणो। हा। आसरेन आये जेन सहारा सहारो देणो। ई हमारो धर्म छ। हाव। करताणी मारी याडीर दुलडीम आज भी तम आसोलान जाव, तमेन कर एक बाटी शिल्लक दखाय। म याडीन पूछो, कुण बेटा? मार बाप केतो तो। हा। भूको कोई तरी आवे ने एक बाटी शिल्लक। हा। अन पछू सांजळा शीळ खरकरन खावच। हाव। मन ई केच, हम देवाळी अवलाद छा। हा। हम कराई भी हाते परेर जे छ, ई मार छन तवा परेर ताल, पैल बाटी तवा परेर शिकच, पैल बाटी आपण दुसरेन खवरावाळी अवलाद छा। हाव, हाव। ई तम मातेम रखाडो। आपणे गोरमाटी कतीज भिकारी छी, भिकेर डोळा गोरमाटीन लागेनी, गोरमाटी कराईच भूक मरेवाळ कोनी। कोनी। कारण हम वावडी खोदेवाळी अवलाद छन, वावडी येरीम पाणी पीदे छा। हा। हम दुसरेर पाणी कोनी पीदे, दुसरेर पाणी कोनी। जाते सारू काम करो, मळाना भाळाना रे, कुळीरो दिवालो लगाए। गोरू सारू काम करो, कुळीरो दिवालो लगाए। आओ, आओ, आओ। खुशाल जाधव। देवारी खुशाल जाधव, ये हमारे भाई समूह 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। जंगी भांगी मोगलेती लढाई। आहा। गोरू सारू रळे माई लोडना के लोई। बोल, बोल, बोल। बोला को तो दीवो वो तो लगाए सळगाना रे। कुळीरो दिवालो लगाए। सारू काम करो। कुळीरो दिवालो लगाए। आओ, आओ, आओ। जंगी भगी मोगलेती लढे वो लढाई। लढाई रमे। आणि हा। गोरू सारू रणे माई रेडे वो लोई। वाह। केसे करता रे? हा। अब सेवा भाया भी तमेन ऊच केरो छु, हानु पंच बेटेन चाय। पंच पंचायत राजा भोजेरी सभा, पचारे लाख न पचारे 1.25 लाख। 1.25 लाख। राजा भोजे राजारी अवलाद छो। हा। राजा भोजेरी राजारी अवलाद छो। हाव, हाव। हानु बेटते ते न्याव करते ते। अरे तमेन देखताणी तंटा मुक्ती चाली, तमेन देखताणी मंत्रिमंडळ चालरो छ, तमेन देख जगेरो न्याय चालरो छ। हा। ई गोरमाटीर नसाब र। हाव। हम हमारो भूल गे, हमारो भूल गे। हा, प्रकाश चव्हाण, उपसरपंच, हमारा भाई समुती 31 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। करताणी। हा। जाते सारू काम करो, मळाना भाळाना रे, कुळीरो दिवालो लगाए। गोरू सारू काम करो। सेवा भाया गोरून संदेश देगो रे, संदेश देगो। केसुला रे नाही गोर, गोर जाया केगो, सेन गोर जाया केगो। ए बोल, बोल, बोल। साहेबरावा गीते माई केगो सांभाळाना रे, कुळीरो दिवालो लगाए। जाते सारू काम करो। हाव, हाव, हाव। सेवा भाया कला। हा। मुई मटी म सर्जित करे नाही छु। हाव। म केसुला नाही मोराय नाही छु। मोराय नाही छु। मुई मटी केन कच बंडू। हा। मर्दा केन कच मर्दा। जेरे माई जीव छे वा। जीव छे। डोळा छ पण देख सकेनी वन मर्दा कच। हा। नाक छ श्वास लेनी वन मर्दा कच। हा वा। हात पग छ चलन वलन छे वन मर्दा कच। वा। ओसो मरो हो समाज र। समाज र। अन सेवा भायान मुई मटी सर्जित म्हणजे जितो करे नाही छु कला म। हा। आणि येच जिते करेर भजन। सेवा भाया भी समाजेन जितो कीदो तो। हा। परी परत्र परित परत्र साधने ऊन म्हणून ते श्रवण। हाव। जेथे नव्हे आत्मज्ञान तया नाव करमणूक। तया नाव करमणूक। हम तमाशा बणान मेल दिने। हा। करताणी सेवा भायान वो अभिप्रेत र। हा। तम तमारे जीवने माई दिवो लगा सको। लगा सको छो। पछ? हा। केनी भजो मत, पूजो मत। तम आची करणी करेर सिको। वाह। मारे सिकवाडी ध्यान दीजो। हा, जाणजो, छाणजो आणि पछ मानजो। जाणी कोनी। छाणे कोनी। मानरे कोनी। हा। करताणी? हा। आबाला पकाव्या श्यामकायडरी गीत बोलो। हा। तो वो सच एक पूरे भारतेम जे आपण छोरी गाजी, ओर नाम छ झलकारी, ओर तमार समोर एक गीत सादर करू छु, सादर। पप्पू। छोरी झलकारी, छोरी झलकारी। इंग्रजेन ललकारी। कुदी राणेमा, लडी राणेमा, घर घर तलवार फेरारी। कुदी राणेमा, लडी राणेमा, घर घर तलवार फेरारी। हो, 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 हो। आपणेन शिका दिने। खूब लडी मर्दानी, वो झांसी वाली रानी थी। रानी। वो लडेवारी छोरी झलकारी थी। झलकारी छ, झलकारी। तमार छोरी वेती। हा। हमार छोरी, हमार याडी, हा। वागे सोबत लढाई रमी, वागे सोबत लढाई रमी। छोरी झलकारी, छोरी झलकारी, इंग्रजेन ललकारी, कुदी राणेमा, लडी राणेमा, घर घर तलवार फेरारी, कुदी राणेमा, लडी राणेमा, घर घर तलवार फेरारी। हो, हो, हो। एक एक कागदेम नक्कन मेलो, बादेम लो, मार वेळ चल जा। बरोबर? करतानी सदर विषय पर केशव राठोड वागळा ये हमारे भाई साहब गुरुजी सामुती, तसेच शंकर चव्हाण जनोना न्यू सामुती सुद्धा 51 रुपया, 51 रुपया, धन्यवाद। ओरे साथोसाथ विजय राठोड बायगाव आणि शिवसेना तालुका अध्यक्ष देऊळगाव राजा इनु सामुती 51, धन्यवाद, धन्यवाद। बळीराम राठोड जनोना इनु सामुती 21 रुपया, जगन चव्हाण जनोना इनु सामुती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। छोरी झलकारी, छोरी झलकारी, इंग्रजेन ललकारी, कुदी राणेमा, लडी राणेमा, घर घर तलवार फेरारी, कुदी राणेमा, लडी राणेमा, घर घर तलवार फेरारी। साधु वीरा सिंगाचा पिता, जमुना याडी ओरी माता। वीर तन्वी झलकारी, ओरी गाऊच वीर गाथा। ए, बोल, बोल, बोल। वीर झलकारी, वीर झलकारी। आहा। इंग्रजेन ललकारी, ओरी राणेमा, ओरी राणेमा, घर घर तलवार फेरारी, ओरी राणेमा, ओरी राणेमा, घर घर तलवार फेरारी। हो, हो, हो। पिनो, हा। आबेरी छोरी छपनीती चमकरी। हा। मिटकीती चमकरी। सलड्याती चमकरी। तमार झलकारी नामेर छोरी 1858 अंगाडी। हा। इंग्रजेन काढती ती, इंग्रजेन। हा। आणि थर थर इंग्रज धुसते ते। हा। याडी तमारो कोई इतिहास कोनी नको। लक्की शाह बंजारा पूरे भारतेरो कोनी, आशिया खंडेरो सेती मोटो व्यापारी कोई लखे कोनी। कोई लखे कोनी। सेवा भाया पूरे भारतेम व्यापार करेवाळो। हा। बाटी खरावाळो, सेती जास्त भजन बोलेवाळो, प्रबोधन कोटीती लोक सदरावाळो। हा। और कोई कोनी लखे। कोनी लखे। करतानी, हा। तमेन हम जो कोई इतिहास केरे जा, इतिहास के। दुसरं काय? पप्पूर केवणू चाल लागत। छोरी झलकारी, इंग्रजेन ललकारी रे, राणेमा तलवार फेरारी। ए छोरी झलकारी, इंग्रजेन ललकारी रे, राणेमा तलवार फेरारी। ए घोडो चढ रे, लकडी तोडा। ए घोडो चलाणू, तलवार चलाणू। झलकारी, वागेन ललकारी रे, राणेमा तलवार फेरारी। ए छोरी झलकारी। हाव, हाव, हाव। ध्यान दे दो। सदोवर सिंग ओरो पिता। आहा। यमुना याडी ओर माता। ओरी माता। रेकॉर्डिंग हेरोजी। आवाळ पिढी देखिय। हा। झलकारीर बापेर नाम काई, हा। याडीर नाम काई। आओ। काम काई करती ती। वीर झलकारी जन्मी, गाऊच ओर वीर गाथा। हा। ढोर चराणो, लकडी तोडणो बारक्यापणेती। हा। आणि ढोर चरातू चरातू जको घोडो बी चलाणो, हा। आणि तलवार चलाणो। पछ हानू लकडी तोडतू तोडतू भ्या। हा। एक जाळा माईती वाघ निकळो। खेराळीर दांडा रे। हाव। एके दांडाती वाघेर मुंडो फोडी। फोडी, फोडी। आपण छोरी। आपण जको आब छपरीती चमकते व्या, हा। तो हमार छोरीउन डरपोक कुणतरी बलाय, हा। हमार हेटेर छाने पर, ई परलो छोरा बेटो छ, ऊ डोकरी बेटी छ, इनूर जे याडी येर पड़दादीन ओर नानी, हा। वागेन हमार हेटेर आसोलार छाने मुंडो फोडी। फोडी, करताणी, फोडी। छोरी झलकारी इंग्रजेर। मा छोरी झलकारी इंग्रजेर। ए झांसी व्यापारी हल्ला करना। वीर झलकारी चोरेती लढाना। ए बोल भाई बोले। सूर झलकारी इंग्रजेर झलकारी रे, रणेम तलवार। ए छोरी झलकारी इंग्रजेर झलकारी रे, रणेम तलवार। हाव, हाव, हाव। झांसीर जे गड छ, लक्ष्मीबाईर गड र झांसी। हा। वत जको हानु चोर हल्ला करनाके। हाव। राते टाइमेन 12 वाजता चोर आवगे। आवगे। सारी लोक खिडकी माई देखरे। हा। झलकारी बार निकळी, चोरेन दबाई, चोरेन। दबाई। तमार छोरीर वात छ। हा। ई कुण लको? ई कुण लको तो जनरल हिरोज, जे भारतेप राज करते ते इंग्रज। हा। अन जे सेरती मोटो अधिकारी छ, ऊ नको की ई छोरी अतरी शूर छ। जनरल हिरोज। आतेर लोक कोनी, नाम बी ध्यान रखाडो। ई जे कथा केरो छु, वाचन केरो छु, ई इतिहास हमारो गोरमाटी इतिहास आपणेन कोई कोनी के। कोनी, कोनी। तमेन के नी, तम चोर छो, नालायक छो, तम हेट हात करेरो, हम पाणी नाके तो पियेरो। पियेरो। ऊ छे। तम घणे गरीब। अरे पूरे भारतेन बाटी खरावाळे, ए जगेन आज जे भारते मायरे रोड छ। हा। ये लमान मार्ग छ म्हणजे तमार जतेन गावडी गीती ओ ढाईस। तमेन 10-10 किलोमीटर जे वावडी दखाया, ई लकीशा बंजारा बांधमे छ, तमारो बाप बांधमे छ। हा। आपणो बाप बांधो, ये कोई कोनी किदे छ। कोनी। ये फक्त बेटन खादे छ। करताणी छोरी झलकारी इंग्रजेर। छोरी झलकारी इंग्रजेर। झांसीरी राणी झलकारीन देखना। ओ दुर्गा सेना माई सेनापती करना। ए बोल, बोल, बोल। सूर झलकारी इंग्रजेर झलकारी रे, रणेम तलवार। ए छोरी झलकारी इंग्रजेर झलकारी रे, रणेम तलवार। हाव, हाव, हाव। जो आपण पूजा मांडेवाळा। हा। जो वो टाइमेन तीज, वोन गौरी पूजन केते ते। हा। वो गौरी पूजनेन झांसीरे पर राणी लक्ष्मीबाई जको तीज उत्सव मनारी। हाव। ओरो धणीर नाम छ पूरण सिंग। पूरण सिंग। ओर सेनापती र। हा। ओर तांडरी छ झलकारी। हा। गोरमाटीर छोरी। जना वो तू मेकअप करन गी तो झलकारीन राणी लक्ष्मीबाई देखलिदी। हा। कथा छे याडी, इतिहास मार फार मोटो। तरी छोरी वाच मिली म्हणून मालम छ। खूब लढी मर्दानी वो झांसी वाली रानी थी। रानी को तमार छोरी थी। करताणी, हा। देखी की भाई छोरी तो अति स्मार्ट छ। पूछी कुण छ तो भा आपणे सेनापतीर छोरी तांडरी छ। पच कला तू अतरी स्मार्ट छी, तोन काई घोडो गिडो चलावता आवतो? कला तम कुणसी मनक्या मार होड्यांगला मोद लढाई रमू छु। हा। पच जना इंग्रज लोक वोन वोरे किल्ला पर हल्ला किदे, हा। अन बारती लढाई किदे, ये लोक लगा मेलते। हा। जना इंग्रज लोक वोरे किल्लाम घुसे आणि लढाई किदे। किदे। तो झांसी राणी कला तू तार ड्रेस पेरन चल जो कला तेन, म तार ड्रेसेम लढू छु। राणी लक्ष्मीबाई ड्रेसेम झलकारी लढी। लढी, लढी। इंग्रजेन काटली जन इंग्रजेन काढतू काढतू ओरो जनरल म्हणजे मेन मनख्या देखो। हा। अन वोन पकडेन लगाडो, ई अतरा लोकून काटरीच कराई नेमका छ कुण? छ कुण? देखो तो माई निकळी झलकारी। झलकारी। जन यू इंग्लंडेम जाताणी वोत लेख लको की असे झलकारी सरीक जर दीदी छोरी, दीदी बाई जर एक एक गामे भेगी नी, हा। इंग्रजेन ती धाटणू पडे कला। हावा। केर वात केरो छु म। तमार जे छोरी वेती ती, अतरी शूरवीर वेती ती, आपणेन ये कोई इतिहास केच कोनी, केच। करताणी छोरी झलकारी इंग्रजेन ललकारी रे। छोरी झलकारी इंग्रजेन ललकारी। हाव, हाव, हाव। असे प्रकार गोरमाटीर इतिहास अतरा उंडो आणि अतरा जबरदस्त। हा। सेवाभायार बी इतिहास जर देख्यो तो अतरा जबरदस्त। हाव। सेवाभाया त हैदराबादेम गो, जना वना जेर नाकेर टाइम आवगो। हा। तो जेर कसे करता तो येन मांगरे ते तो लगान कर देणू पडच। हाव। आज आपण टॅक्स काचा। Tax, tax. तो ई कलाई पूरी धरती हमार छ, छ। गोरमाटी। हा। आज आपणेन बंडू शिकारेच। हा। हे विश्वाची माझी घर, हो, हो। ऐसी मती ज्याची स्थिर, स्थिर। किंबहुना चराचर पावन झाला तो. पावन झाला तो. सारी धरती छ। हा। हम सारी ओर औलाद छा। हा। आपणे गोरमाटीर हिस्से पर हा। जतरी लोकसंख्या राच ओतरा आमदार चावच, ओतरा खासदार चावच। चावच, चावच। आपणे खासदार चावच 72। 72। पूरे भारतेम एक छ। वाह। भारतेम एक छ। महाराष्ट्रेम आपणे चावच 33। हा। आपणे चार छ। बक्कम छ। आणि किमिती आवाळ छ। आणि जे बी छ, हा। वोन काई करेच उकळरो कोनी। कोनी, कोनी। करताणी इतिहास केरे छा, इतिहास। खेळ चालरो जातेरो जेर, जेर रे मातेरो जेर, जेर धर्मेरो। वा भाई। हाव, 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 तमार काई अडचण छेनी। खेळ चालरो माथेरो, लोक देखरे जातेरो, जेर जेर धर्मेरो। बणजारा रे, बणजारा, बणजारा निंदेम सुतो वेरो र। पच, शॉर्टकट मार टाइम कतरा करे गोर भ्या। मुस्लिम भाई दनेम तीन वणा भळ। हा। पच, हा। सारी जगेम उनुरोच बळ। बळ। फक्त एके अल्लान मानेरो, हा। कुरान वाचेर जेर जेर। तम दसराव करो भ्या। भ्या दसराव करो। अन तमार पक्को मित्र है। मार घर बोटी खाना कन आवच काई। आहा। को कोई भी। काई चावच one. Piece. One हलालच पीस कोनी रे भ्या। मातोर भजन मातेरच। वन हलाल शिवाय खाई नी। उत भलाई तमार दर्शन गिर्शन लेले। उनोरो कुणसो बी कसोई मनक्या रेद, कतराही श्रीमंत रेद, हा। सक्करवारी ऊ वरे मंदिरेम जाये म्हणजे जाये। जाये। वर जर 100 रुपया कमाये तो जकात करतानी 5 रुपया दिये। दिये। आणि आपण जशी चालनी दोन्ही, तो आपण वो अब मूर्तीम खोट काढिये, कोई वो कार्यक्रमेम खोट काढिये, हा। कोई पिसा मांगे तो तमेन ऊज धंदाच किये। हा। सिस्टीम देखो, सिस्टीम। हा। विनोद गुरुजी ये भजन बोले नी, मै रातभर सेवाभायार भजन बोलेवाळ छू, पण मन ई कळरोच, मारे समाजेन लोक एंडे बनायेर प्रक्रियाम छ, हमारो समाज एंडो बणरोच। हा। आज हमारे आमदार छेनी, हा। हमारे खासदार छेनी, छेनी। हमारे महाराष्ट्र मायरो, मारे समाजेरो, हा। VJNT रो आरक्षण छेनी, आज छेनी। तमार छिच्या पर लागरे कोनी। कोनी। छाती ठोकन कूं छू। ई वाघोळारी सिस्टीम वाघोळार छ, वाघोळान जान देखो, मजाना त्यात मग भगवान महाराज केनो जतरा वर्ष विनोद गिरी तमार गामेम रे, ओतरा कर्मचारी लागे। लागे। 13 वर्ष रो भ्या, मग 13 जबान दिन तो, आज 80 कर्मचारी जान देखो। MD छ, MD। Uma निवृत्ती सोनेन पहिलो घर लागो छो, निवृत्ती भाऊर। MD छ ओर छोरी मार पगी कन शिकती ती। मन ई केच खेडा माईती बणेनी। मग छो याडी बा याडी नु सुद्धा, क्योंकि तम ई खेळ चालरो छ। हा। वो उनुर सिस्टीम छ, वो उनुरे देवेना, उनुरो एकच मस्जिद पक छ, उनुर एकच अल्ला पको छ, हा। एकच ग्रंथ वाचच, वोन कच कुरान, वोन कच कुरान। शॉर्टकटेम केदू छु, इनुर आवाज कोनी चालू, दुसरो ख्रिश्चन भाई दर रविवारी भळ। हा। सारी जगे माई उनुरोच बळ। बळ। येसून मानेरो, बायबल वाचेरो, जेर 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 धर्म। वो किनी हमेन जे रविवारी सुट्टी छ न भ्या, हा। मास्तरेन सुट्टी छ कोनी, कर्मचारी। ये उनुर सुट्टी येती। हा। वो एक दन दे मेलते की छो दन काम करेरो, एक दन फक्त देवेर ध्यान। देवेर ध्यान। अन समाजेम बेटेरो। मंदिर कसे करता? बापू कला बाल। मंदिर एर करता छ की पुरो समाज ओत बेटेन चाय। बेटेन चाय। आणि आपणे तांडे विचार करेन चाय। हाव। एकांदी छोरा मोकाट वागरो ओन समजान केरो। समजान केरो। एकांदी काही वाईट वगम आरो ओन समजान केरो। करताळी रप्या। आत बेटेच कतराच, एक एक रप्या दिने तो तमारा तेर भोग लाग्यो दर मंगळवारी। हा। दर येने। काही गरज छेनी। हमारे अंकुशेन तान मत दीजो तम। Depression. Depression चल जाव बिचारो। वोन काय तान छे? कोनी काय? हा। तू तो लगे आना पोछे मेलची। हा। जबाबदारी केप छ, हर मत तांडे मेर कमीत कमी 10 लोकून जबाबदारी। पंचायत कसे निघती? म्हणून का निवडन देते? ई नायक छ, ई कारभारी छ, ई डावो छ, ई साणो छ, ई हसाबी छ, ई नसाबी छ, का नाम दे मेलते गोरमाटी? आपणे हर मनक्या नायक समजरो छ। अन काई छे बजट? कुणसी तांडे मंदिर बांधे, एकी जाग मंदिर बांधे, म कला बा मंदिरे मन हानो हानो सिस्टीम लाग्य। कमीत कमी तमारो तो सांझ परवाते फिक्स टाइम आरती लाग्य। तमार मंगळवारी कमी मीनाम तो भोग। काई छे रे भ्या जनार हम योगानंद बापून लायन असो वर्षभर मंदिर जूस। म एक दन गो तो आरती लगावाळेन आरती लगातायनी अन मरगो माचिस पाड पाड, सट पी बोलो, माचिस पाड पाडान, पाड पाड, पाड पाडान परेशान। म दूरेती देखरो, मला सेवा भाया। पाव जायसे। मनई बी 17-20 वर्ष घाल दिनो रे, मला अतरा जर मार झिजारोची तू। कळे तमार समाज, मनी केस। कोई तरी एक सिस्टीम तयार करो, एक मनक्या पुजारी रखाडेर होन, काहीतरी एकांद कोई पुजारी है, पुजारी वो हिसाबी दे, वही वेसनी फेसनी न रेणो। सांझ परभाती अगरबत्ती लागेन चाय, दिवो लागेन चाय, भोग लागेन चाय, आणि आता जे सिस्टीम छ, आता एक संस्कार केंद्र रेन चाय। छोरान मेला याडी शाळे मान्याना, माळे मा दिवो। छोरीन मेला याडी शाळे मान्याना, माळे मा दिवो लागिया तमारे कुळे मा। शाळा शिको याडी वसंत नायक मारो एकलो नायक। ये गोरमाटीन बणायो लायक, बणायो नायक। ओरे नाई मेला याडी शाळे मान्याना। माळे मा दिवो लागिया तमारे कुळे मा। छोरान मेला याडी शाळे मान्याना। माळे मा दिवो लागिया तमारे कुळे मा। हाव, हाव, हाव। छोरान मेले याडी शाळे म। हा। ज्ञान मळे म। ज्ञाने रे मळे म। हाव। दिवो लागिये तमारे कुळे। शाळेशिवाय पर्याय छेनी, छेनी। अब हमार पका भ्या मेडिकल चलाव शिको करतानी ओन पदवी मळी। ओर छिच्या पर आज धनधान्य संपन्न, छोरा इंजिनियर बणो, छोरी आछे मार्गे, जमाई आछे मळे, फक्त एक कारण शिक्षण। हा। वाजाच, वाजो रे दयाळू दरवाजा, वाजो। हाव, हाव, हाव। सद्गुरुनाथ महाराज की जय। जय सेवालाल।